साल तो शादी करहूँ रे। ए साल नी करों। ओए देख, करना हे बेटा, ले देख लड़की मिले नी करों ना गा, ए साल नी करों। करना हे का ता? नी करों कथों ता। काबर नी करत हे? ओ टिकू कहात रहिसे। कोन टिकू हे? ओ लाइट वाले हे। हाँ। ए साल बिहाव मत करे तो नेरवा नी झरे कथे। ओहो, आधा साले मोर ट्रक मारे परेशान हो गा। हई, सुबह के मड़ई जात हूँ कहिके निकले हे, अउ अभी तक घर नी हे, बता। का बताओं, कहाँ खोजों का तो। अरे चुचरू, ए चुचरू, देखेव का वो मोर चुचरू ला? देख भांची, ते देखे हस ते नी देखे हस? देखे? अतना बड़े वो रेमटू हो। साले तुंहरे मन सन गे हे मड़ई। कहाँ हे वो? कहाँ हे? वो अतिक बड़ नहीं, वो मेछा दाढ़ी वाला नहीं। ओकर नी आए मेछा दाढ़ी का। हाँ। का बताए, आधा मैं ट्रक मारे परेशान हों। अब सुबह के मड़ई निकले, आज साले मड़ई हो उरक गे, तब बोल घर में आना चाहिए नी का? नी आए। का बताओं कथों, का बताए दीदी, ए साल के बतात हों, ए दे नवरात्रि के बात हे, उही चुचरू के। नवरात्रि के बात हे, 2 दिन नी होय रहिसे माता जी हमर गांव में विराजमान होय। ओ चुचरू का कथे, "पापा, चल ना दुर्गा देखे जाबो पापा, दुर्गा देखे जाबो पापा," कहिके अतिक हलाकान करिसे। हई, अतिक हलाकान करिसे, त मैं कथों, "बेटा, अरे दुए दिन होय हे रे, माता दी ह विराजमान होय, अउ ते दुर्गा माता देखे जाबो कथस।" त का कथे, "नहीं ना पापा, जाबो, जाबो," कहिके अतिक हलाकान करिस, त मैं ओला दुर्गा माता देखाय लेगे हों। अब बने दुर्गा माता देखाय लेगे हों, त साले दुर्गा माता ल देखतिस नी गा, त साले राक्षस ला देखे। मैं कथों, "कस रे, दुनिया के दाई महतारी मन ह दुर्गा माता ल देखथे, ओकर पूजा अर्चना करथे, अउ ते राक्षस ला देखथस बे?" अइसे बोलन त का कथे उल्टा ह, "का करबे पापा, का करबे पापा?" काबर किंतु राक्षस ह मोर पापा सन दिखथे कथे, वाह। अब बता, कइसे मैं राक्षस दिखथों? वही दे, तुमन तो हवच बोलहू मोला। अइसे अइसे हलाकान हे गा। चल, ए साल मैं का हे, मोर भतीजा लड़की देखे हों गा, ओकर शादी करना हे। पता नहीं का वहू मड़ई गे हे कि कहाँ गे हे, कोन जनी। चल, मोर घर डहन जाना चाहिए। ए गोबू, ए गोबू, कहाँ गे? अरे, काकर घर के वह महिला वह टट्टी डब्बा धर के अतिक रात के निकले हे गा? मोला पूछना चाहिए। कस ओ दीदी, ते अतिक रात कन वहाँ डब्बा धर के निकले हस, कहाँ जात हस? मोला कहे गा? हाँ, हाँ। मोला कहे? हाँ, तुहिल कहे वो दीदी। हाँ, हाँ। मॉर्निंग वॉक करे बर जात गा। त अरे यार, भुला जात हों। त यहाँ 2 बजे रात कन ते मॉर्निंग वॉक करे जात हस वो? शौक लगे हे गा। शौक लगे? त ये बताओ वो दीदी, ते हा कोन गांव के हरस? मोला कहे? हाँ, हाँ। मैं त इंचे के हरों गा। इंचे के हरस? हाँ। रंचीरई के हरस हो? त महूं त इंचे के हरों। ते काकर घर के हरस? मोला कहे? हाँ, हाँ। मैं त अपन डौका घर। हे! कइसे उजबिरी से असन गोठियात हे, कदे बिना डौका के रथे। अरे, वइसन नी कहत वो, काकर घर के हरस मतलब, तुम्हारे यहाँ हस्बैंड के का नाम हे कथों? आई हम भारतीय नारी हैं, अपने हस्बैंड के नाम नहीं लेती। बने बात ला बोले दीदी, भारतीय नारी हरस, सही कहे। त मोला ये समझ नी आत हो, हाँ। ते हमर गांव के हरस कथस, अउ अतिक रात कन ते निकले हे, झगड़ा वगड़ा होवस का वो? बहुत टेंशन में निकले हूँ। बहुत टेंशन में? का टेंशन में हस? बहुत दुख हे भैया। हैं? बहुत तकलीफ में हों कथों गा। अइसे का तकलीफ में हो? तोला का दुख लगत हे भैया? अरे का हो गे? अरे मम्मी हो! अरे का हो गे? मैं नड्डा खा के मर जाते मम्मी। कदी आदमी नड्डा खा के मरथे? मोर बर लॉलीपॉप ला देते पापा। अब लॉलीपॉप खा के मरही। अरे का हो गे, काबर रोवत हस कथों वो? ढंग से रोवन घलो नी देस गा। ले रो ले रे भाई। मैं कथों। हाँ। काबर झगड़ा होके निकलेस, का होगे तेला बता कथों गा। तोला का दुख ल गोठियाओं गा। हाँ, बता। मोर नवा नवा शादी होय रिहिस भैया। त काकर पुराना शादी होथे? मोर सोल्डा वाले होय रिहिस हे। वाह रे सोल्डा वाली। हाँ। मेरी मम्मी पापा है ना। हाँ। परती परती में मेरी बिहाव कर दी थी। मतलब बचपन में शादी कर दे रहिस हे? हाँ। भात साग रांधने नहीं आती थी। हाँ, हाँ। भात थोड़ा सा चिबरी हो गई। हाँ। तेकरे सेती ना। हाँ। हमारे यहाँ का हस्बैंड है। हाँ। गाड़ा गाड़ी में भन भिन रुप रुप धुन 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 धुन। ओहो। इतना मारिस, इतना मारिस गा। अतिक मारिस वो? इतने दर्द सहे हैं। हम कुछ नहीं कहे। माँ। वाह। त ओकरे ते झगड़ा होके निकल गेस ना? यहाँ अरे देखो का होथे गा। हाँ। हाँ, बता। यहाँ वहाँ जहाँ तहाँ मत पूछो, तहाँ तहाँ मारथे भैया। हाय संतोषी माँ कहि देना। अरे। टेंशन में निकले हों गा। देख कोनो नहीं। हाँ। घरो घर झगड़ा होत रथे। हाँ। हाय, अरे छोटे मोटे बात ला धर के तेहा चलबे त नी चल सकत नोनी। अइसन रिस मत करे कर वो। भारी सम्मान से गोठियाथस गा। हव, काहे मैं गाँव के सियान हों गा। हाँ, हाँ। हव, काकरो का झगड़ा लड़ई होथे ना, हाँ, हाँ। त मैं ये समझाय ल जाथों। अच्छा, आप ठेका लेथो का? अरे, ठेका नहीं गा, मतलब गाँव के सियान, मतलब मुखिया रों। हाँ, हाँ। तब थोड़ा सियान के नाते मोला समझाय ल जाय लागथे। हाँ, हाँ, सही बात ला कहाथस। काकरो घर कुछ हो जाथे, बिगड़ जाथे, तेला मैं बनाथों। हाँ, सबके बिगड़ी बनी है। हाँ, मैं साईं बाबा मोड़ ले। लगत तो हो उसने। देखो, हाँ। अब ते कथस कि हमर गाँव के हरंव कथस, हाँ, हाँ। अउ अतिक रात कन ते घूमत हस, हाँ, हाँ। हैं? एक तो आजकल जानत हस माहौल खराब रथे, हाँ। हैं? त मैं कथों, हमर गाँव के हरस, हाँ। त अभी नवा नवा तोर शादी होय हे, हाँ, हाँ। कते परिवार में आस? निर्मलकर परिवार में। निर्मलकर परिवार में आस? हाँ। अरे दाद रे, निर्मलकर परिवार में हमर गाँव में के झन के होय? हैं? चार झन के होय। ओ दे, छोटे बोलत हे। चार झन के होय हमर वो निर्मलकर परिवार में। हाँ, हाँ। त निर्मलकर परिवार में चार झन के होय त कते डहन हे तुम्हर घर? कोलकी डहन। भाई देख, अब काकर घर कोलकी डहन नहीं रहा है। अरे, अरे वइसन नहीं कहात वो। हाँ। अरे सबो घर कोलकी डहन रथे। अरे त अउ कुछु कहीं चिन्हा हवे तुम्हर घर के? घर का चिन्हा? हाँ, घर में चिन्हा। अई हमर घर गे हो ना भैया? हाँ। त खियाल करे हो? हमर दरवाजा में 12-13 ठक खीला ठेसा हे। मैं देते हूँ थापड़ा में नहीं, चीची करते कपड़ा में बतात हूँ। काकर दरवाजा में खीला नहीं ठेसा रहे, ले बता तो। आई, सब घर के दरवाजा में खीला ठेसा रथे। अरे वइसन नहीं कहात वो दीदी। त कइसे? कोनो बने असन चिन्हा बता जे मोला समझ आए, तान मैं तो छोड़ के आहूँ कहिके। अई बने असन कथो? हाँ, हाँ। अई हमर घर ना। हाँ। ध्यान दे हो। हमर घर ना। हाँ। सबले पहिली ना। हाँ। सुत उठ के ना। हाँ। गोबर पानी वही मन लिपथन देखे हो। तुहर डहन लिपत होगा। कस हो? हाँ। अरे सबो घर सुत उठ के गोबर पानी में लिपथे। आई, मैं वइसन नहीं कहत हूँ दीदी। हाँ। एक तो मैं मोर भतीजा के मारे परेशान हों, साले कते डहन गे पता नहीं, मड़ई गे हे। ओकर शादी करहूँ कहिके कथों, ओला खोजत खोजत ते मिल गे हस, अउ ते हलाकान करत हस मोला। अइसन में नहीं बने दीदी। त कइसन में बने? अइसे कर, हाँ। तोर चेहरा देखा तन मैं चिन्ह डारहूँ वो। चेहरा ल देखा? हाँ, काबर मैं निर्मलकर परिवार में हाँ, हाँ। बहू चिन्हे मी गे रहे हूँ। अइसे का? हाँ। त चेहरा ल देखाहूँ तहन जान डार। जान डारहूँ नोनी। हाँ, चेहरा ल देखाओ। एदे, एदे ल धर रत गा। काला? ए डब्बा। छे! मैं नहीं धरों। ए टिकान के नया गुंडी हे अभी। माँ कसम, पूरा पीला पीला दिख। पटक मत ना गा, सास गारी देथे। वाह। वाह रे, तोर सास वाली वो दे। पूरा मत धर, मत धर, पीला पीला हे भाई। तोर सास का, चल सकल देखा वो, हाँ। बड़ जान होगे। इंचे खरो ना। हाँ, दुरिया गुज के रहू, बड़े मान होत, का मान होते। अब बता, अतिक जान ले दीदी बहिनी कहा, तब बड़े मान होत का मान, मैं वह बाक्सा को अब पड़ जा। हाँ, हाँ, तुम्हारे मुंह लुढ़ान कर रहा। ए भैया, खोले हूँ। ए, हल्कस खोले हूँ। खोले? हाँ, हल्कस खोले हूँ। वाह रे लमचोचनी। एला देख। ए तो भैया, खोले हंव। जानो मानो मैं ढेरवीन ढेरवा तइसे। कहाँ रे उजबक नहीं ते? अरे बने वो, अइसे बंग भंग ले अइसे खोल कथों। अई फरिया खोल गा। हाँ वो। हाँ, हाँ। हाँ, ले ढंग कर। खोलो गा। खोलथों ना जी छुट्टा। ए भैया, खोले हंव, आ देख। खोले जो? हाँ। हाँ। अबे साले। बचाओ, बचाओ, बचाओ कृष्णा। ए! कृष्णा बचाओ, ए! बचाओ। ए! कृष्णा आओ, आ कृष्णा। कस रे? हाँ। हमें दुशासन लगत हंव मैं? ओकर से ज्यादा लगत हे। वाह। लेन तीन मजा आत रहिसे। अरे ला। ए, सुन ना गा। हे ना। सुन ना। हे ना। सुन ना। हे ना। सुन ना। तीरे ऊपर तीरत हस, सोचना चाहिए लड़का अंदर में पहिने त नहीं पहिने कहिके। वाह। कस रे? तीरत हस? तीरत हस करत हस। हाँ। तोर बर चड्डी ले हंव बे। चड्डी ले हे? हाँ। कहाँ हे? अलमारी में। ओला अलमारी में रखे के? त कामे रखों? ओला फ्रिज में रखे कर। वाह। अरे साले चड्डी फ्रिज में रखथे। उमे रखबे ताजा रही गा। वाह। अरे ताजा वाला, ये हरे मोर उजबक भतीजा। काय? काय कर? ए काबर पहिने? हेर बे एला। तोरे सेती त। चल हेरे, पहिने हे तेला। ए, ए, खोल तो। कोन बांधे रे? ओ हरे टूरा मन। नी खुलत के दांत में चाब। हाँ, हाँ। पीटे दूं बता। हे, हे। हे रे, हे रे, करा था। जल्दी। हट, हट। काय? बस रे। हाँ। मोला ये समझ नहीं आत हे। का होगे? ये साड़ी ल पहिन के काबर घूमत हस ते? तोरे सेती त। मोर सेती? हाँ। मैं का करे हंव बे? पाटिल घर जा, कुकरी साग रांधे, कुकरी साग रांधे कहिके भेज दे। हाँ। कोन जानी कुकुर ला मारे, कुकरी ला मारे, समझ से बाहर ले गिस। अबे, तब बने पाटिल भैया घर भेजे रहो रे, कुकरी बनाए कहिके। दबा खाओ। हाँ। इतना चुचुर, इतना चुचुर। हाँ। पेट रुकबुक रुकबुक करत दादा। ओहो, ते काबर अतिक खाते रे? हथरही के मारे खा डरे हंव। वाह रे पेट महादुर। साले एक ठक चड्डी के घाव नीचो नीचो पहिनों मैं। का? का करबे? दिमाग टेंशन। हाँ। इहाँ के मड़ई होत हे। इहाँ के मड़ई होत हे। होत नहीं? होत हे। घर घर सगा। आ हे। तरिया डहन गे रहे हंव। हाँ। ओ डहन सब माई लोगन मन बइठे। हाँ। वो खेत डहन गे हंव। ओ डहन माई लोग। हाँ। ए डहन गे हंव। सड़क डहन। हाँ। ओ डहन माई लोगन। अरे। त काकरो छानी में चढ़ जाऊं। अबे बने होगे छानी नहीं बैठ ढूल जाती। उही करन नहीं चढ़ों मैं। हाँ। त गेंव, हाँ। घर में आएंव, हाँ। डोकी देख लुगरा ल पहिनेंव, अरे। महिला मन से निपट के आ जाओ। मार कैसे कस रे? इसे कहते हैं दिमाग। ऐसे दिमाग पाने के लिए ना, हाँ। तुम 5 रुपये बाबा जी के टुल्लू खाया करो। वाह रे टुल्लू वाले, त ते महिला मन के बीच में निपट के आ गे? त गा? कोई नहीं जानिस रे। काला जानी, मैं मुड़ी ऐसे ढांक के रहे। कैसे ढांके रे? ऐसे घूम घूम ले ढांके रहे हंव ना। हाँ, बता तो। हाँ। एक झन पूछिस। कैसे पूछिस? मंजन घसबे? अरे। पानी दे? हाँ। चल जाबे? भारी मजा आथे, एक आध घाव ट्राई करबे। कस रे उजबक नहीं ते। हाँ। ते साले उजबक खाबत खाबत महूं ल वइसने बनाबे रे। त उसने तोर आदत तो आत मोर में। वाह, आदत वाले बात करत हस। का हो गे? कस रे? हाँ। मैं तोला अतिक खोजत हंव। हाँ, हाँ। देख बेटा। हाँ। अब तोरो उम्र हो गे हे रे। हाँ। ते साल मैं लड़की देख के आ हंव। हाँ। काबर तहूं तो 10वीं पढ़े हस। हाँ। साले जात के निर्मल कर। हाँ। तोला खुद लड़की नहीं मिलत हे। ओ मत मिले। मैं इसने बाबा बन के रहूं ते पोसा जी। त मैं ह तोर बर लड़की खोजंव बेटा। हाँ। त मैं कथंव। हाँ। ए साल तो शादी करहूं रे। ए साल नहीं करूं। ओए देख, करना हे बेटा, ले देख लड़की मिले नहीं करों ना गा, ए साल नहीं करों। करना हे का ता? नहीं करों कथों ता। काबर नहीं करत हे? ओ टिकू कहात रहिसे। कोन टिकू? ओ लाइट वाले हे। हाँ। ए साल बिहाव मत करे तो नेरवा नहीं झरे। ओए देख। जानो मानो तो नेरवा वाला लोहा करे, लाल साले वेल्डिंग में काटूं। बता। त टूरा मन तो उसने कहात रहिसे का? अरे टूरा मन का, कस रे बेटा? हाँ? मोला ये बता। हाँ। अभी मैं, हाँ, एक महीना पहिली गाँव गे रहे हंव। हाँ। तो टिकू ह बतात रहिसे। हाँ। कि तोला कहाँ गायब हो रहिस कि? मैं तो महाकुंभ में गे रहे हंव गा। महाकुंभ में? हाँ, नहाए बर गे रहे हंव। नहाए बर गे रहे? त मैं तो रोज नांगा बाबा मन सन नहांव। देख, त दूसरा बाबा नहीं मिले रे? वहाँ उसने बाबा मिलिस ना। त नांगा बाबा मन सन ते नहा। त गा। अरे। भारी तपस्या। हाँ। इतना तपस्या जैसे बड़े बड़े बाबा। अरे। एक झन बाबा सन तपस्या करे हंव। कोन बाबा? बेचारा अंदर हो गे। ये कोन बाबा हे बे? आसाराम। भाई देख, त तो दूसरा बाबा नहीं मिले रे? वही पहली मिलिस ना। अच्छा। फिर दूसरा बाबा के संगति करेंव। कौन? राम रहीम, वहू अंदर। मैं बाबा मन सन करत ना। जे भी अंदर होथे, ती बाबा मन सन संगति करे हे। उकरे मन सन करेंव। लास्ट टाइम ना, हाँ। मैं माँ के साथ तपस्या करेंव। माँ के साथ? हाँ। कौन माँ? राधा माँ। बा! राधा माँ नहीं कहाय। त? राधे माँ कथे ओला। वो काकरो माँ हे, तोर बाप के का जात हे? अब बताओ कथों, बाप आप में जात हते। भारी तपस्या बतात कहूँ। हाँ। मोर पूरा वह भागवत वागवत सब पढ़े हों गा। सब पढ़े? हाँ, रामायण वामायण। मतलब पूरा ज्ञान प्राप्त करे? पूरा ज्ञान प्राप्त करे। ले बता बेटा, का ठो? काला बता? का ज्ञान प्राप्त करे? दोहा वोहा बता। बता तो। सुनबे? सुना। हाँ, हाथ जोड़। काकर ला? तोला जोड़बे कि मोला जोड़? अच्छा, हाँ, ये। हाँ, हाँ, आँखी ल बंद कर। हो गे? हाँ, दोहा सुनबे? आँखी ल मत मारते। बंद कर, बंद कर। चित्रकूट की घाट पे, घाट पे, चित्रकूट की घाट पे, घाट पे, भय संतन की भीड़, तुलसीदास मंजन घसे। ए, साले चोर। त काला घसथे? एती आ, एती आ। अरे बेटा, हाँ। तुलसीदास मंजन घसे नोहे रे। त कहाँ रे? तुलसीदास चंदन घसे। अरे चंदन घसे। त? कहीं होय बेचारा घसिस तो हे। चंदन हो चाहे मंजन हो। अब बड़े बड़े बाबा मन सन तपस्या करे कथे, बता। ज्ञान प्राप्त करे हों गा। देखे बेटा, दे, समझ आत मोला। हाँ। एक ठक अउ याद हे मोला। अउ याद हे? हाँ। बता तो। सुनबे? सुना। हाँ, सुनबे ना? हाँ। हाँ, हाँ, हाँ। कहे कबीर सुनो भाई पूतो। पूतो। कहे कबीर सुनो भाई पूतो। पूतो। खाओ पियो खटिया म सूतो। देख। अइसने कोन दोहा मारथे रे? इसने सीखे हों गा। अइसे नोय बेटा, हाँ। ते ढंग से उनकरे मन करा जाबे। मैं तो अभी जस पार्टी खोलने वाला हूँ। जस पार्टी? बड़े जन बैनर बनवाहूँ मैं, नहीं देखे हस कते हा? अइसे का? हाँ। का बैनर रे? जय बाबा वहाँ वाले। अच्छा, जय बाबा वहाँ वाले। हाँ। लोक कला। हाँ, लोक कला। हाँ। लोक रागनी जस झांकी परिवार। अइसे का? हाँ, मैं दुर्गा मैया खोजत हूँ। दुर्गा मैया खोजत हस? एको झन लड़की नहीं मिलत मोला गा। अबे लड़की का टेंशन, मैं बन जाहूँ बे दुर्गा माता। तोला लड़की बनाहूँ त भगवान कसम ये हरा। भाई वाह। कोई भी लड़की बना दूँ, लड़की लड़की बनाहूँ मैं। लड़की बता, लड़की। लड़की। हाँ। है, है। वो काकर सारी खाली हे कथे। नहीं, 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 काकरो घर के लइका ल बनाबो। अरे, वो टुरी हावे रे। कते हे? चंचल हे। काकरो लोग लइका ल ते दुर्गा मैया बनाबे गा। त कइसे बने थे रे? टुरी नानचुन हे। हाँ। वो बघवा ऊपर बैठा दूँ त नड्डे दे, नड्डे दे कहिके मरोही हो। ओहो। त बने असन लड़की, बड़े लड़की बता। बड़े लड़की अब हाँ, हाँ। कोन हे? हाँ। हाँ, हाँ। वो दे नेहा ला, उही दे बइठे, उही दे। नेहा। हाँ, नेहा। वो दे, वो दे। ओ लड़की नहीं बताओं। बे बने ओ टुरी बड़ी चुप चुप ले दिखत हे। नेहा नहीं बनाना है। अरे बने दिखत हे। नहीं बनाओ ना का? काबर रे? वो टुरी राजश्री खाथे। वाह। वो नहीं खा रे वो। वो मंच में थुक थुका दिही त। अउ हाँ। खड़ा हो जाही। हाँ, वो राजश्री खाथे। वो दे नहीं खाओं कथे रे। वो मैं जानत दादा, ओकर आदत ला। ओहो। कइसे गा? हाँ। अब एक ठक बात सुनो ते सही हे गा? का बात हे बेटा, बता। तोला तो वह तुम्हर यहाँ बहू के लोग लइका नहीं आथे कहिके। हाँ, हाँ, सही बात हे, बता ना भाई, चार समाज में बता बात ला, त डराथस कते। कस रे बेटा? हाँ, हाँ। ए हा मोर घर के बात हरे। हाँ, हाँ। आई? हाँ। एला तोर कोन बताइसे? सिरजन। कस बे दोगला? वो पागल हे ना, लड़का हे। अब बात अइसे हे गोबू। हाँ, हाँ। अब चार समाज में बात खुल गे तब बताए लगही हाँ, भाई। बता सकथस ना। अब हमरो यहाँ बहू ला हों। हाँ, हाँ, हाँ। 10 साल होगे भाई शादी करे। 10 साल? 10 साल होगे मोर बहू बेटी के शादी करत हों, करे हों। हाँ, हाँ, हाँ। नहीं, 10 साल होगे भाई। हाँ। एको झन लोग लइका आबेच नहीं करत। नहीं आथे। भारी समस्या गोबू। गऊ। हाँ, बैगा, गुनिया, डॉक्टर सब देखा डरे हों। अइसे? फिर भी एको झन लोग लइका नहीं आथे यार। नहीं आथे? नहीं आथे तब ना। हाँ, त मोर कनी लातेस गा। ते कइसे करबे? महूँ त बाबा हरों ना, महूँ फूंके रहतेंव कहत रहूँ। हाँ, तोर बाबा मन ला देखे, वो बाबा मन अंदर होगे। हाँ। त ना, हाँ। हिरन चरई के एक झन बाबा मिलिस मोला। कते हे? पाटिल रहीम बाबा। राम रहीम, राम कुमार पाटिल। हाँ। हाँ। वो भी बाबा मिलिस हे। हाँ, हाँ। वो भी बताइस हे। हाँ, हाँ। अउ भभूत दिस मोला। हाँ, हाँ। भभूत दिस ना, हाँ। त हमर यहाँ बहू ला अइसे खवा हों। हाँ। 5 साल बाद लइका आगे रे। 5 साल बाद लइका आगे? हाँ, आगे रे, भारी खुशी बात हे। 5 साल बाद? हाँ। ते तुही ल कथस गा। हाँ। हमरो मनोज भैया के नहीं आत रहिसे। मनोज भैया के? हाँ, वो नहीं, ओकर नहीं हे, ओकर बाई के नहीं आत रहिसे। अइसे बोलना था। अइसे सुने का न ते हे। वाह। हाँ, ओकरो घर के नी आत रिहिसे। हाँ। मोर करा गोबू भाई, गोबू भाई, हाँ। मोर लोग लइका नी आत कहिके। गेन, गेन, बजरंग बली म दू ठक नारियल ला चढ़ाएन। अरे? दिन भर में लइका आगे। कस रे बेवकूफ, हेड कमरा नलकूप बोरिंग। हाँ। कइसे दिन भर में लइका आ जाही? जेकर दिन बाजार आथे, तेकर आथे। वाह, त अइसे बोल ना त। अइसे सुन ना त। भाई देख। वो काकी के मारे परेशान हूँ। कोन काकी? हमर घर काकी के मारे। का होगे? वो टूरा ल छोड़ के चल दे हे नानचुन ला। मड़ई? मड़ई। हाँ। वो रोवत हे पापा पू, पापा पू। वो साले पापा पू कथे, पप्पू कथे, मोला समझ नहीं आत हे। टूरा ल मैं पियात हूँ। वही देख। ते काला पियाबे बे? बाटल वाले दूध लगा। वाह, त अइसे बोल ना त। अइसे सुन ना त ते। वाह, फिर सुन ना कथे। त कइसे का? हाँ? कस रे? हाँ, हाँ। मोला ये बता। हाँ। तोला वह जसगीत पार्टी खोले कथे? जसगीत पार्टी खोले रहेंव गा। हाँ। गायकी करत रहेंव। हाँ। बजइया नहीं मिलिस ना। अइसे का? हाँ, तहन मैं छोड़ देंव। हाँ। हाँ, हाँ, हाँ। छोड़ दे? हाँ, हाँ, हाँ। चल ठीक हे। त मोर हाथ कइसे खजवात हे गा? हाथ खजवात हे? हाँ, हाँ। अबे, कति हाथ खजवात हे? ए हाथ खजवात हे। अरे पैसा मिलही। पैसा मिलही? हव। अहू हाथ खजवात हे। अहू डाहन खजवात हे। अबे, हाँ। तोर खस्सू हो गे। हाँ? तो डॉक्टर के लेगे लागी। डॉक्टर के जाबो? ता? चल, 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 चल। नहीं जाना है अभी। काबर? अभी नहीं जाना है। जाना है। नहीं जाना है। जाना है। वो मन मोर देखत रहिसे। कोन हे? हाँ, चल, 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 तो डॉक्टर के लेगे। चल, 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 चल।